अउ ओकर नीचे में पार, पार का होथे? ओकर हर तीन गांव में, हर गांव में वो दिन मतदान केंद्र होथे। एक गांव के अंदर दो गांव के एक जगह लगा देथे, लगाथे नहीं? तो वो एक एक गांव के जो मतदान केंद्र हे, वो काय पार, वो पार स्तर में जाके, गांव के स्तर में जाके हमन ला तीन झन महिला, सियान, युवा, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के लगाना हे, ओकर मन के फोटो छपही, ओकर मन के फ्लैक्स लगही, अमित बघेल के, हमर चंद्रकांत भैया के, एकर मन के हाथ में ओकर फोटो लगही। अउ जे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कर्मठ, माटीवादी, महतारीवादी, ओकर मन के गर्दन कटा जाही, तब वो एती ओती नहीं जा सके। अइसना हाँ भाई मन ला नीचे में रखो, वो अंदरे अंदर, अंदरे अंदर काम करके लोगन ला जगाए काम करही, महतारी के बारे में बताए काम करही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के संघर्ष के बारे में बताही, कतना बार जेल में ये बताही, कतना हमर ऊपर में अत्याचार करके ये बताही, कइसे हमन ला झूठा केस में बलौदा बाजार कांड में 1.5 साल बाद डाल दिस, ये बताही, ये बताही कि वो पुलिस वाला मन बलौदा बाजार के जब घटना होय रहिसे, वो समय अजय यादव, अमित बघेल, दिनेश वर्मा के नाम नहीं ले रहिसे। अभी अचानक महतारी के मूर्ति टूटे के बाद ये मन काबर, कइसे हमर मन के नाम ला ले हे, वो समय भुला गे रहिसे। 1.5 साल बाद ये मतलब सुरता आवत हे कि वहाँ तो अजय यादव, अमित बघेल अउ दिनेश वर्मा हे। ये सरी बात ला बताही, ये सरकार मन कइसे दोगलई करथे, ये बात ला बताही, ये बात ला बताही कि हसदेव के जंगल ला मुख्यमंत्री जब नहीं बइठे रहिसे अउ ये प्रदेश में भारतीय जनता पार्टी के सरकार बनी, तब मुख्यमंत्री के बइठे कटोरा नहीं करिस, हसदेव के जंगल कटे के शुरू हो गे। एक एक बात ला बारीकी से बताही, तब जाके ये प्रदेश में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बैठी। अउ जब वो सरकार बैठी, तो मैं अभी से चेता देना चाहत हूँ माननीय अमित बघेल जी ला, माननीय हमर यदु भैया ला, कि जेन दिन आप बैठू, तत्काल निर्णय लो कि ये प्रदेश में शराब बंद होना चाहिए। ये प्रदेश ला नशा मुक्त करे के जवाबदारी आप ला देवत हन। दूसरा बात, ये प्रदेश में तत्काल शिक्षा व्यवस्था सुदृढ़ अउ मजबूत होना चाहिए। आप ला ये घोषणा करे पड़ही, ये फरमान जारी करे पड़ही कि जेन भी सरकारी अधिकारी हे, जेन भी सरकारी कर्मचारी हे, जेन भी नेता हे, मंत्री हे, विधायक हे, आपके पार्टी के, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जेन जेन सदस्य हे, वो छत्तीसगढ़ के सरकारी स्कूल में ओकर लोग लइका मन पढ़ही, ओकर नाती पोता मन पढ़ही। हमन ला जेन हिसाब से एमन कमजोर करे, पूरा के पूरा एक पीढ़ी ला एमन खराब करे के जेन काम करत हे, देख लव, आज हमर लइका मन जइसे तइसे मेहनत करके पढ़त हे अउ नीट के पेपर लीक हो जाथे। होवत हे कि नहीं होवत? 20 लइका मर गे, आत्महत्या कर लिस। ओकर बाद जब आंदोलन में तो एक झन नोनी के ना मार पड़ी, तेने मौत हो गे। तो आप ला सोचे पड़ही कि जब वो सरकार इतना क्रूर हे, वो नाने नाने लोग लइका मन के ऊपर में बल प्रयोग करत हे, पेपर लीक काबर करत हे? का ये मतलब पहली होत नहीं हे कि पेपर लीक होए हे तो तत्काल जे शिक्षा मंत्री ओकर इस्तीफा होना चाहिए? जब एक झन नोनी आंदोलन करत करत मर गे, सरी चीज हो गे, लाठी पड़ गे, नोनी मन के कपड़ा फट गे, तब ओकर इस्तीफा हो गे। ये कइसे संवेदनहीन सरकार हे? अउ ये अगर सांसद मन कहत हे कि ये मन आतंकवादी हे, देशद्रोही हे, उन कहत हे कि हमर प्रधानमंत्री के मारा गाली बकत हे। बिल्कुल काकरो दाई महतारी ला गाली नहीं बकना हे, लेकिन ओकरे पार्टी के सांसद मन जब बकत हे, ओला नहीं कहा। तो हमला ये सोचना हे, ये समझना हे कि छत्तीसगढ़िया मन के आने वाला भविष्य बढ़े जाए। जेन सपना हमर पुरखा देवता मन देखे रहिन, डॉक्टर खूबचंद बघेल, बैरिस्टर छेदीलाल, ठाकुर प्यारेलाल सिंह, हमर ये सुंदरलाल शर्मा, एकर मन के सपना के छत्तीसगढ़, ये मन आह्वान करे कि छत्तीसगढ़ ला राज बनाओ। कब? अंग्रेज से लड़े के समय, आजादी के समय, जब सीमांकन होइस, भाषावार क्षेत्र बने, तब मांग करे कि हमन ला छत्तीसगढ़ राज चाही। लेकिन बहुत तपस्या के बाद, बहुत कठिनाई के बाद हमन ला छत्तीसगढ़ राज मिलिस। अब जब मिल गए हे, त छत्तीसगढ़िया मन के स्थिति बदतर होना चाहिए कि सुधरना चाहिए? सुधरना चाहिए। सुधरना चाहिए। तो सुधारे बर का भाजपा, फिर कांग्रेस, फिर भाजपा कोई काम करत दिखत हे? जब नहीं दिखत हे, त ए मन ला उखाड़ के फेंकना चाहिए कि नहीं फेंकना चाहिए? फेंकना चाहिए। तो तैयार हो कि नहीं हो? हो। आने वाला 2028 में विधानसभा पाटन मोला चाहिए, अमित बघेल जी ला चाहिए, चंद्रकांत यदु जी ला चाहिए, छत्तीसगढ़ महतारी मन ला चाहिए। आप मन से मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूं, आप मन ला मैं गोहार करत हूं अउ आप मन ला चेतावनी भी देवत हूं कि हर हाल में पाटन विधानसभा हमला जोहार छत्तीसगढ़ के हिस्सा में चाहिए, नहीं तो आने वाला दिन छत्तीसगढ़िया मन बर मरे बिहान के दिन होही। ये बात ला समझ। मैं दो लाइन के साथ अपन बात ला सिरवावत हूं। संगठन विस्तार के काम ला तेजी करव, चेहरा चमकाए के काम नहीं हे, फूल माला के जतना हो सके खर्चा खतम करव, होगे जतना हमर मन के स्वागत सत्कार कर लेना रहिथे कर लेव। अब हमन ला बैठक में बुलाओ, जगह जगह बैठक लो, पार के 10 पार के अगर बैठक होही, मोला बुला लो, लेकिन 10 पार जुरियाना चाहिए। 10 पार के कोन जुरियाना चाहिए? पदाधिकारी मन जुरियाना चाहिए। मोला पहली ले डेट ले लो भैया, ये तारीख के तीन जगह हमन बैठक करबो, 10-10 पार के तीन जगह बैठक हो। मैं आहूं, मैं दावा करत हूं, मैं आप मन के आगू में किरिया खा के कहत हूं कि मैं आहूं। मैं मेहनत करे बर तैयार हूं। पूरा प्रदेश में डायरी मेंटेन करत हन, कब कब कहां कहां जाना है। आहूं, जी प्राण लगा के ओमन ला समझाहूं, कैसे मतदान होथे ओला बताहूं, मतदान में काय काय गड़बड़ी कर सकत हे ओला बताहूं, वो गड़बड़ी से कैसे हमन ला सावचेत रहना ओला बताहूं, कैसे मशीन ला टेम्परिंग करथे वहू ला बताहूं, सारी चीज के जानकारी विस्तार से दूं। लेकिन आप मन ला मेहनत करे पड़ही। एक अकेला अमित बघेल, एक अकेला चंद्रकांत यदु, एक अकेला यशवंत वर्मा, एक अकेला देवेंद्र नेताम, एक अकेला अजय यादव, एक अकेला दिनेश वर्मा, एक अकेला भूषण साहू ये बुता नहीं कर सकय। एक ठिन गाना रहिथे नया दौर, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, साथी हाथ बढ़ाना साथी। तो अकेला हमर मन से नहीं होय, अकेला छत्तीसगढ़िया क्रांति सेना से नहीं होय, अकेला जोहार छत्तीसगढ़ पार्टी से नहीं होय। ये मंच के माध्यम से मैं जम्मो छत्तीसगढ़िया मन ला आह्वान करना चाहत हूं, आवव, अब अपन सपना के गढ़ गढ़ना हे अउ छत्तीसगढ़ नवा गढ़ना हे। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़।